جوجا جوري سوسرا لي تارا ساراي وادا شيء ياد ستاوي جلتون باري باري من مياوي جروي جانو हरीशिंग दौलान राजगढ़ मोबाइल नंबर 95113540 साथी गायक कलाकार आरएस इटारडा आशीष गुल्लाना यूट्यूब चैनल हरीशिंग दौलान डायरेक्टर बाय रिंकू रामबास छोड़ मत जावे मारी जोटी सोगन मत खावे मारी भगड़या नशी जावे गे मैं ते जाजो जाजो रे सोसे
छाया सो डाटे जी मन छोड़र जा बाके नाटे जी वो धन तो कहिया भूले गे मैं ते जाजो जाजो रे सो से सजा तो नहीं रे माना की माटी कर